राम राम जी, केह् हाल चाल तुं'दा सारें दा? ठीक ठाक होगो? उम्मीद ऐ तुस सारे नरोए होगो, सत्थे साने होगो। अज्ज इक बारी परतियै हाजर होइयै तुं'दे समक्ष तुं'दा लौह्का भ्राऽ सच्ची ते कौड़ी गल्ल लेइयै। कुसै गी शैल लग्गनी ते कुसै गी माड़ी लग्गनी ऐ, ते तुं'दे सारें दे कम्म बी जरूर औनी ऐ। केह् गलांदा ऐ, जिंदगी दे बिच दो चाल्ली दे जेह्के माह्नू होंदे ना, उ'नेंगी कदें निं भुल्लना चाहिदा, उं'दा स्हान कदें निं भुल्लना चाहिदा। दोस्तो, पैह्ले ओह् माह्नू जि'नें तुं'दा मुसीबत दे बिच साथ दित्ते दा होऐ, तुं'दे उप्पर औखी घाटी पेई होग, तुं'दे कन्नै खड़ोते होङन, तुं'दे कन्नै पूरा साथ दित्ता होग, उं'दा कदें बी जिंदगी दे बिच ना स्हान निं भुल्लना चाहिदा, उं'दा धन्नवाद करना चाहिदा, एह् गलाना चाहिदा, "भ्रावा, तूं मेरा औखे टैम उप्पर साथ दित्ता, तेरा मता मता धन्नवाद।" दूआ माह्नू ओह् जि'नें तुं'दा औखी घाटी दे बिच, मुसीबत दे बिच साथ छोड़ेआ होऐ, मूंह् परती गे होन, उ'नेंगी बी कदें भुल्लना निं चाहिदा। औखे बेल्लै बिच उ'नें अपनी औकात दस्सी। इस्सै गल्ला अ'ऊं गलाना, इ'नें माह्नुएं गी कदें निं भुल्लना चाहिदा। इक ओह् जि'नें औखे बेल्लै साथ दित्ता होऐ, इक ओह् जि'नें औखे बेल्लै साथ छोड़ेआ होऐ। अगर तुं'दे लौह्के भ्राऽ दी एह् गल्ल शैल लग्गी होग तुसेंगी, अपने लौह्के भ्राऽ दा हौसला जरूर बधाएओ। राम राम।